ओके मौका बा जे तोहर भविष्य देखा तलन तोहर का होखे वाला बा तो के बता देता ना वही का प्रवचन होता। तो निवेदन हाथ जोड़ के उनकरा से बा कि का होखे वाला बा 10 दिन का बात का तू बात बता सकेला। अब इन अंशिका जी बात गईली है सेना का जवान खातिर। तो सेना का जवान खातिर रोज सेना का जवान मारा जाता ना तो वो बाबा से भी कहल चाहता नहीं कि हमार सेना का जवान एको ना मरे है, तू खाली भविष्य ही बता दो कि कहाँ से घुसपैठ होते इहो बतावे के चाहिए ना। भूकंप आइल आदमी कितना आदमी मर गइलन ई बतिया पहले बतैले रहता तब। बम विस्फोट होत बा बच्चा मर जात पड़ा नवजात शिशु मर जात पड़ा ई बतिया बतैले रहता तब। अरे छोड़ा ना कुल बात महाकुंभ नहाए में सैकड़ों श्रद्धालु मर गइला उ भविष्य बतायोला। बाबा से हम पूछल चाहता नहीं कि पहले रुआ बतैले रहती तो वहां कम से कम निर्दोष श्रद्धालु तो बच गई रहता तो काहे ना बताई। ओहे आदमी चंदन लगा के घूमत बा जेके कुछ को सहूर ऐसे कहे के बा बकुला लगा के घूमत बा के चंदन और आज का प्रवेश में मूस के बिलरिया करेले अभिनंदन मूस के बिलरिया करेले अभिनंदन। मूस के बिलरिया करेले अभिनंदन कहो भैया मूस बिलार को कबो पटल बा लेकिन आज के समय में पटता। मुसवा बिलरिया के बोलावता बिलरिया मुसवा के बोलावता कि आवा ना कुछ तो आके सेवा सत्कार कर दही। आज यह दर्शावल जाता हर जगह मुसवा बिलरियन में पटता। आज के समय में एगो चीज और लागू बा कैसे अरे की बघावा अरे की बघावा बाबा करी के पौवा जरूर कुछ बात बा जोन बघवा रहा जंगल में निकलला के बाद बड़े बड़े जानवर कगरी कटा लेना कि पाई का मुआ दे। आज देश विदेश हिंदुस्तान पाकिस्तान हर जगह का बघवा का स्थिति बा कि बघवा आज बकरी के पांव दबाओ काहे कि हर मतलब का पीछे कुछ न कुछ राज कैसे मास्टर बाबा कारी के पौवा जरूर कुछ बात बा विचार करी रहुआ जरूर कुछ बात बा। बहुत अच्छे एक लाइन आप खातिन बा एक लाइन हमरो खातिन बा एक लाइन जवन हमर बाबू हमर चचा हमर बड़का भैया सुनत ना सबके खातिन बा। कृपा शंकर चा आप विवाह करैले बानी ना सबसे बड़ कमिटी में जानता लिखा दिक्कत होला सबसे बड़ कमिटी में दिक्कत ही होला कि 1 महीना से आदमी चंदा काटेला। अगर कलेक्शन बिरहा करेले बानी कुछ करेले बानी प्रवचन करेले बानी पैसा कम हो जाला तो कमिटिए का लोग लगावेला ये लोग लगावेला नु कम हो जाला तो कमिटी का लोग लगावेला केहू से कुछ कहेला नहीं। एक दिन पैसा कम हो गइल बा लगाऊ ले लेबा पैसा अपने पैसा का बिरहा खत्म होइला के बाद एक दिन बढ़िया कुर्ता पहले अपने पैसा का आदमी कहे कि देखा नया कुर्ता देखते आदमी कहे कि देखा तन की फायदा बा
चंदा कटला में नया कुर्ता पहन के घूमत कुल आय अपने पैसा का तो आदमी का केहू मुंह छकले भैया लेकिन ई लाइन सबका खातिर ना दुश्मन रहल जे दुश्मन रहल जे कहता उहे भैया दुश्मन रहल जे कहता उहे भैया जे तोहार दुश्मन रहल जे तोके मारे खातिर खोजत रहल सीआईडी लगैले रहल कि भेटाई त मारा मुआई अचानक तोके भैया कहे लागल तो समझिया कि दाल में कुछ काला ना पूरा दलिए करिया बा ध्यान आज अपन रोटी चोरा के खाए के बाद अब फूंक फूंक के कदम रखे के बाद दुश्मन रहल जे कहता भैया और नैया डुबावल जे बनल बा खेवैया नैया डुबावल जे बनल बा खेवैया अरे की सादा बड़ा अरे की सादा बड़ा तो शुरू कैले बखौहा जरूर कुछ बात ये घड़ी भूखला का बड़ा जोर प्रचलन चलल हम केहू के आस्था पर न ठेस पहुंचाई न केहू के मना कर सकीला हम कौन होते हैं मना करने वाले जाकी रही भावना जैसी प्रभु मूरत तन जेकर भावना जैसन बा परमात्मा को वैसन मूरत बनावे लेकिन हम कहते कि भूखला से पियसला से न भगवान मिलियन न मिलल बड़न आत्मा से दिल से परमात्मा का श्री चरणों में नेह लगाइए परमात्मा आपके साथ है अपने माँ और अपने पिता अपने बड़े बुजुर्गों का सेवा करिए परमात्मा आपके साथ है ये हवा में परमात्मा है बोलचाल में परमात्मा है रात में परमात्मा है दिन में परमात्मा है परमात्मा हर घड़ी आपके साथ है परमात्मा कहते हैं कि तुम मेरी चिंता छोड़ो तुम मेरी चिंता क्यों करते हो मैं तुम्हारी चिंता स्वयं करता हूँ और अपने आप को तुम अपने परमात्मा के श्री चरणों में समर्पित कर दीजिएगा तो परमात्मा आपके साथ है आओ भूखे प्यासे वाली बात बा तो तुहार बिटिया का केहू बियाह करे आई तो तुहार बिटिया के एजुकेशन पूछी यानी पढ़ाई पूछी कि तुहार बेटी क तक पढ़ले बिया ई ना पूछी कि कितना सोमार भूखल बिया कितना नवरात्र भूखल बिया कितना मंगल भूखल बिया आई तो पूछी कि क तक अब क तक पढ़ले बिया का बनावे ले ई ना पूछी कि कितना रोजा रखले बिया तुहार बिटिया कबो ना पूछी ऐसे हर चीज जरूरी बा लेकिन एक चीज भी पढ़ाई भी जरूरी बा।